উপরে তোর দাদার মনকে দেবু তেনকে তোর মনকে দেবু আর রেকটা পত্র তনকে দনা ঠেসি ঠেসি করে ভরি দে আর 3 দিন ওস পানি নে রখি দেবু সকাল পেলে জানতা তোর বহুর মন লাল করে তোমার ছোট না করবা হাই লাগবা সেটা তো পতর ভরি দেলে পাচি যাবা মন পাচ্ছি ই মোর ননির দাদা তো শুনেছ কহ তো ই মোর কথা শুনো তো এটা তোমার মাইজি ই তোমার কিন্তু বাড়ি জন্মর কথা কহি দেব তো ই মোর ননির দাদা তো হয় ই মোর কথা শুনো তো তোমার বাড়ি জন্মর কথা কহি দেব তো তোমার কিন্তু বাড়ি জন্মর কথা কহি দেব ই পারি তোমার কাহিরে দিলা গো ইয়ে তাকু কাটিয়ানিলাম ইয়ে তাকু কাটিয়ানিলাম কেউ দেবা দেবী সে বিনা গো বাড়ি খেল কেতে ছাঁদে নাম বাড়ি খেল কেতে ছাঁদে ন কহিলে গো কষ্ট গোপনা এ কইকে প্রাণনাথ রাধে ন কহিলে গো কষ্ট গোপনা গৌরা পিলা গৌরা পিলা দাদা তো গৌর পিলা বলি কাকা হইছে হ্যাঁ হি গৌর মানে বাড়ি গুটে কাহেকি ସବୁବେଳେ ধরিতিস আরে আমি তো বুড়া লোক গেয়া আমার তরাবার লোক হয় রেত কাল জঙ্গলে তোমার বাড়ি ঠানো বুড়া লোক কেনতা কেনতা বুড়া আছেন জানিছ হ্যাঁ ওই বুড়া পরে এ মা খেই দউছন ওরা ওরা হ্যাঁ বুড়া বেলে এই কথা भी कहबार पड़बा बाबू हेले का कहले दी जानना जे मोटा बोल करी হ্যাঁ हैं হয় अरे चंद्रसेना बोले सुनो सुनो आगो सही সহি अरे केंदु बाड़ी वृक्ष कथा देउछि बुझाई বুঝাই अरे रण कदम वृक्ष थिलाटी तही अरे तही केंदु बाड़ी थिला रे सही अरे नीति गोपी माने सेवा करन সেবা করন্তে अरे गोपाले गण ताको काटी आनिले কাটি আনিলে श्री समलाई देवता सेविले 32 चांद खेलिले से गोपाले ध्रुव आराधना देले ରଣ କଦମ୍ବ ବୃକ୍ଷ ଥିଲାଟି ତହିଁ हाँ ତହିଁ କେନ୍ଦୁ ବାଡ଼ି ଥିଲା ରେ ସହି ନୀତି ଗୋପୀ ମାନେ ସେବା କରନ୍ତି ଗୋପାଲେ ଗଣେ ପୁଣି କାଟି काटी ଆଣିଲେ आनिले ଶ୍ରୀ ସମଳାଇ ଦେବତା ସେବା सेविले କାଟି ଆଣିଲେ ବଳେ ଯେ କାହିଁକି କାଟିଥିଲି क्याते काटी थे बोचो ହଁ शंख मल मल पत्थर में मारी काटी दिनो और गोपाल ग्राम धर दिनो ଶଙ୍ଖ ମଲ ମଲ ପଥରେ କାଟି पत्थर रे ଆଚ୍ଛା ଏ କଳା ଧରା ରଙ୍ଗ ମାରିଥିଲେ कला धला कला के कृष्ण धला के राधा ଆଚ୍ଛା କେତେ ଲମ୍ବା କରି ତୁମର ବାଡ଼ି ରଖ केते लंबा थिला बोचो ହଁ आंगुल आंगुल करे 90 आंगुल थिला हो हां पूरा डाठा है ना ଦେଖ ଆମେ ଭୋକୁଆ ହେ हां ବୋଲୁଛି हमर जोड़ी है ସବୁ ଜାଣିଛି हां ହଁ ଏ ଶୁଣୁଛ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ এ মা ଏବେ ବସ ନା ବସ ନା ବସ
एमा चंद्रसेन बचने राधिका चली गले जे चली गले गो चली गले आगर न चलनी ताको आगे समर्पिले मासी चमै गरु पाए हिपिणा दरी करी हो नाथ मोर खाचा करी सोना मोर खाचा करी आलू बैगन पतला घंटा गन रांधी छे चुटको चुटामा रांधी छे गो चुटको चुटा हरियो छ कदली मजामा खाउतिले लागुछे मजा गो खाउतिले लागुछे मजा कहाँ चटकरी हो न त उता फटकरी चालो झाइ करी করবে খানা नारे नानी और बहुत जगह कितने बजे दिशा रात में दिशा रात का लोग जेंता सुथिबनी आगो नियो नियो शिखा भारत प्राणेश्वरम गगष्ट हेवा धर्म गगष्ट हेवा धर्म आगो खंडे दुरु राधा तेरे पटाई फेरिया सई रत्न पर के बसे माने